बेमेतरा जिला के थानखम्हरिया थाना अंतर्गत अवइया ग्राम कुरुद के किसान जगराखन चंद्राकर अपन खेत म करेला, सेमी, सब्जी लगाए रहिस हे। संगे संग गोभी थरहा दिए रहिस हे, जेन ला अज्ञात आरोपी मन ह बीते रात बर्बाद कर दिहिन। बता दन कि ये सब्जी के फसल ले ही किसान अपन परिवार के भरण पोषण करत रहिस हे। फेर अज्ञात आरोपी मन रात के अंधियार के फायदा उठा के ओखर खेत म पहुंच के जम्मो सेमी नार अउ करेला नार के जड़ ल खन दिहिन अउ गोभी थरहा ल सफाचट डार के बर्बाद कर दिहिन। ये घटना ले किसान ल कोरोना काल म अपन रोजी रोटी के चिंता सताए लगे हे अउ किसान मामला के शिकायत स्थानीय थानखम्हरिया पुलिस थाना म करे हे। फेर एक हफ्ता बीत जाए के बाद भी पुलिस आरोपी तक पहुंचे म असफल रहे हे। करके सेमी पताल थरहा एक ही करके ओला सब ला नष्ट कर दे, सब उखाड़ के फेंक दे, जड़ सुद्धा। और थाना में दर्ज करे, तेखर आरिस देख ताक करे बर कुछ शिकायतें नहीं होता है। नाव का है आपके? जगराखन चंद्राकर। गांव? ग्राम कुरुद। छोटे से ब्रेक बर इहां रुकत हन, फेर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।